राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी सत्य घटना पर आधारित एक कहानी लेके आई हूँ भाई। सुनियो और बताइयो आपने किसी लगी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहानी। एक लड़का भाई आर्मी में भर्ती हो रहा था और वो अपने माँ बापां कै एकला ए था। तो भाई शादी होगी उसकी, बहू बहुत बढ़िया आएगी उसकै। तो सारा परिवार भाई खुश हो गया बहू ने देख के ना। तो भाई शादी के बाद छुट्टी पूरी हुई तो जाण लाग गया। तो माँ बाप कहण लाग गए, अक बेटा बहू ने गेल्यां ले जा। तो बेटा कहण लाग गया कि माँ इब्बे नी ले जांदा मैं बहू ने। और वा बहू भी कोनी जाके राजी थी, वा भी न्यूए चाहवै थी कि मैं अपने सासू ससुरियां धोरै रह के ना अपने सासू ससुरियां की सेवा करूँ। तो भाई छुट्टी होवेंगी जब आंदा रहवेगा, जांदा रहवेगा। तो भाई वा भी खुश थी इस बात तै कि मैं ना जाऊँ, और बेटा भी खुश था। माँ बाप तो भाई न्यूए कहवैं थे कि भाई ब्याह दिया, थ्या दिया बेटा, तो भाई साथ में रह लेंगे। कोनी मान्या बेटा, बेटा चल्या गया। और उसने भाई छुट्टी मिले जब वो घरां आ जा। तो न्यूए टेम बीतण लाग गया। तो शादी ने 3 साल हो गए। तो भाई वो आर्मी जवान, उग्रवादियां गेल्यां मुठभेड़ होगी, तो शहीद हो गया। तो बहुत भाई दुख होया परिवार में, पूरा गाम में। भाई एक ए बेटा था, अक ओए गुजर गया। यानी सी बहू भाई 3 ए साल होए हैं ब्याह ने, होनी कै आगे भाई किसे की नहीं चलदी। तो भगवान ने भाई यू ए मंजूर था, न्यूए लिख राखी थी किस्मत में, शहीद होना था भाई उसने। बणा वाए है, ये लिखे ओड़े लेख भाई, अक उघाड़ उघाड़ देख। सांस तो भाई भगवान ने जो लिख के भेज राखे हैं, ना एक घटेगा ना एक बढ़ेगा। उस लड़की के माँ बाप कहण लाग गए, अक बेटी तेरा दूसरा ब्याह कर द्यां, नू तो उम्र कोनी कटे तेरी। तो वो अपने माँ बापां ने भी नाटगी, अक मैं शादी कोनी करांदी, अर मैं तो अपने पति की यादां के सहारे भाई अपना जीवन काट लूँगी और अपने सासू ससुरां धोरै रह के ना इनकी सेवा करूँगी। तो इनका कुण रह गया इब? भाई बेटा शहीद हो गया, मैं भी इन्हें छोड़ के चली जाऊँ तो इनका के रहा होगा? तो भाई माँ बापां तै तो उसने कह दिया, भाई मना लिए अपने माँ बाप कि मैं शादी नहीं करांदी। तो माँ बापां ने भी भाई दे दी उसतै इजाजत, अक बेटी ठीक है, जुकर तू राजी है, न्यूए हम राजी हाँ। सारा अपना घर की जिम्मेदारी ले ली। तो धीरे धीरे भाई उसकी सासू भी कहण लाग गी, अक बेटी न्यू कुकर जिंदगी पूरी होवेगी तेरी? अक मैं भी नू चाहूँ हूँ बेटी, थारे घर के नहीं, मैं भी नू चाहूँ हूँ कि मैं तेरा दूसरा ब्याह कर द्यां। तो कोनी कटे नू जिंदगी तेरी, इतनी बड़ी जिंदगी है, तू कुकर काटेगी? तो फिर वा भाई अपनी सासू ने भी नाट जांदी, अक ना माँ, मैं सारी जिंदगी थारे धोरै थारी सेवा करके न काट दूंगी, मन्ने कोई दिक्कत नहीं है, आपके बेटे की यादां के सहारे मैं अपनी जिंदगी ने काट लूँगी, आप चिंता ना करो। तो भाई वा अपनी सासू ने भी न्यूए कह देंदी। एक उसकी सासू की सहेली थी, अर वा उनका घरां आया जाया करदी, अर उसने देख्या करदी, काम करदी ना, अक बहुत बढ़िया बहू है। देख बेटा शहीद हो गया, ना गई ना ब्याह कराया, अर अपने सासू ससुरां धोरै सेवा करण लाग रही है इनकी, तो घणी बढ़िया बहू है। तो उसने बहुत बढ़िया लाग्या करदी वा। तो वा कई बार जाया करदी उनका घरां, तो खूब भाई जान पिछाण होगी उसकी भी उसका गेल्यां। एक दिन फिर भाई उसकी सासू की सहेली आगी, तो वा कहण लागी, अक बेबे, मेरा भी बोल्या बेटा ब्याहण जोगा हो गया, our new new company में काम करे है, बढ़िया कमावे है, अक मन्ने चिंता हो रही है, किसी बहू आवेगी, किसी ना आवेगी, म्हारी सेवा करेगी अक ना करेगी। आजकल तो बेबे जमाना घणा बदल गया, इसी आवे है ना वे भाई सासू ससुरां की इज्जत करदी, ना भाई काम धाम करदी। तेरी बहू तो बेबे मन्ने घणी बढ़िया लागे है, देख सारा काम करे, थारी सेवा करण लाग रही, तेरा बेटा भी कोनी रह्या, जब भी या तमने छोड़ के नहीं गई। तो यानी सी उम्र में भाई विधवा होगी, पति के बिना भाई यो जीवन पहाड़ हो जा है, बहुत भारी हो जा है, बहुत बड़ी जिंदगी हो जा है। तो मैं न्यू चाहूँ हूँ कि तू अपनी बहू की शादी मेरे बेटे गेल्यां कर दे। तो भाई उनके आपस में बतळा होगी, तो उसकी सासू भी राजी होगी इस बात तै, अक बात तो बेबे ठीक कहवै है, अक कह के देखूंगी, देखां बहू ना मानेगी तो, अर कह भी ली बेबे, मन्ने तो घणी ए कह ली, उसके माँ बापां ने भी बतेरी कह ली, मानदी कोनी, मैं के करूँ? जब बहू मानगी तो बेबे मेरी ओड़ तै भी रिश्ता पक्का ए समझ, मैं भी तेरे बेटे गेल्यां मेरी बहू की शादी करा के ना खुश हूँ, थारे घर में मेरी बहू खुश रहेगी। तो भाई वा बतळा बतळू के ना, अर वा चली गई। तो उसकी सासू फेर कहण लागी उसतै, अक बेटी, पहाड़ जोड़ जिंदगी है, या क्यूकर कटेगी? अर मैं तो तन्ने देख देख के ना बेबे सारा दिन दुखी रहूँ हूँ। म्हारा के है, हम तो खाए कमाए पड़े हाँ, हम चले जावांगे जब तेरा के रहा होगा। इब तो तू म्हारे धोरै सै, म्हारी सेवा में अपना भाई टेम खराब कर देगी, फेर तेरी उम्र भी लिकड़ जाएगी, इब तो बतेरे मिल जाएंगे, अर तू मान जा। तो वा सासू भाई उसने रोज समझाण लागी इस बात पर, रोज कहण लागी। तो बहू मानदी नहीं, तो न्यू करके ना वा दुखी रहण लागी। तो मैं अपने सासू सुसरा गेल रह के न भाई टेम काटना चाहूँ हूँ, छोड़ के तो इन्हें नहीं जाना चाहती। और सासू चाहवै मेरी है कि मैं शादी करा लूँ, तो इस बात तै मैं नाटूँ हूँ, तो मेरी सासू दुखी रहण लाग्गी। मैं अपनी सासू नै दुखी भी नहीं देख सकती। तो इस बारे में भाई वा बहू भी सोचण लाग गी अपनी सासू नै दुखी देख के ना। और सासू उसनै रोज समझाया करदी, और बीच बीच में को भाई वा उसकी सहेली भी आ जाया करदी, तो वा भी कहण लाग गी। तो फेर भाई मजबूरन उस बहू नै हाँ भरणी पड़ी, अक माँ जी, छोड़ के तो मैं नहीं जाणा चाहती आपनै, छोड़ के तो आपनै न्यू कोन जांदी अक आप मेरा जाया पाछै दुखी होगे, अक आप तो मन्नै लेके दुखी रहण लाग गे। तो बहू नै भाई दे दी इजाजत सासू तै। तो सासू सुसरे भी खुश हो गए इस बात तै, अक बहू का भाई अपना सुथरा जीवन कट जाएगा, शादी होवेगी भाई, इसका भी परिवार होवेगा। तो बहुत खुश होई भाई, सासू भी बहुत खुश, सुसरा होया। तो उसनै अपनी सहेली तै बता दी अक बहू नै मेरी नै हाँ भर ली। तो वा भाई सहेली भी आगी, तो पक्का रिश्ता कर दिया। छोरा उसका कंपनी में लाग रहा था, बढ़िया छोरा था भाई, सादा तरीके तै भाई शादी होगी। तो शादी होई उस टाइम पे भाई उसका बहुत अपना पति याद आया, माँ का बेटा बहुत याद आया। तो भाई सासू बहू बहुत रोई, बहुत रोई अपने बेटा नै याद करके न। अक देख, एक दिन वो था भाई, कितना खुशी का दिन था, जब मेरी बहू भाई मेरे घरां बहू बन के आई थी मेरा बेटा के साथ। तो उसने भी भाई अपना पति बहुत याद करया। वा जाना तो नहीं चाहवै थी, लेकिन सासू सुसरा नै भाई मजबूर कर दी। नू देख के ना भाई, छोटी सी उम्र है बेचारी की, कुकर कटेगी। तो फेर भाई शादी संपन्न होगी, जाण लागी भाई उसका घर तै। तो सासू सुसरे कहण लाग गे, अक बेटी, आज तू म्हारी बहू नहीं है, आज तू म्हारी बेटी है। आज हम अपने घर तै अपनी बेटी नै विदा करां हां। अक इब इस घर में तेरा न्यू आणा जाणा होवेगा, जुकर भाई बेटी का होया करै है। इब तेरा यू पीर है बेटी, ओ तेरा सासरा है, अर आज तै हम तेरे माँ बाप सां। अक बेटी का भाई जो होया करै है, जो भी अधिकार होवै है, सारे मिलेंगे तन्नै, सब कुछ मिलेगा। तो बहू भी कहण लागी, अक माँ जी, मन्नै तो भाई अपने उस दिन के आप माँ बाप सोच राखे हो, कदे मन्नै सासू सुसरे नहीं सोचे आप। और इब तो मैं सोचूं के थी, अक आपनै भाई मेरी खुशी खातर इतना बड़ा कदम उठाया, आपनै न्यू नहीं सोची अक म्हारी कौन सेवा करेगा, म्हारे धोरै कौन रहेगा। अक आपनै मेरी खुशी खातर भाई इतना बड़ा काम करया है, तो मैं कदे आपनै निराश नहीं करूँगी माँ जी। आपनै जब भी मेरी थोड़ी सी भी ज़रूरत महसूस होवै, आप एक बार एक फ़ोन कर दियो मेरे धोरै, तो थारी बेटी या थारे धोरै खड़ी पावेगी। तो उसनै भाई खूब तसल्ली दिवाई, अक न्यू ना सोचियो मैं दूसरे घर में चली गई तो आपका कोई अधिकार नहीं रहा, आपका पूरा अधिकार है, सब तै ज़्यादा आपका अधिकार रहेगा। जब भी आपनै मेरी ज़रूरत होगी, एक बार आप बेरा दे दियो, बाकी मैं भी आंदी जांदी रहूँगी। आप न्यू ना सोचियो कि भाई म्हारी बेटी म्हारे तै दूर चली गई। तो भाई आपस में खूब उनकी भाई बात होई, भाई खुशी भी होई, दुख भी होया, सब कुछ होया भाई उस शादी में। दुख अपने बेटा खातर होया, खुशी होई भाई के बहू का भाई हटके घर बस गया। सासू सुसरा नै भाई अपनी देहली पे तै भाई अपनी बहू बेटी बना के नै विदा कर दी। तो चली गई भाई विदा होके ना अपनी नई ससुराड़ में। सासू की सहेली थी, वा सासू बन गई भाई। उनका भी भरया पुरया घर था, सब किमे था, सारी चीज़ां के ठाठ थे। बेटा उसका भी बढ़िया था। उसनै टेम लाग गया थोड़ा भाई उन अपनाण में, वो घर अपनाण में और ओड़ै एडजस्ट होण में। तो धीरे धीरे भाई उननै भी भाई अपना पूरा प्रेम दिया, पूरा सहयोग करया, पूरा भाई उसका साथ दिया इस काम में। अक तेरी मर्जी के बिना कोई भी काम नहीं होगा, अक जुकर तू चाहेगी नुए होवेगा, तेरी मर्जी के खिलाफ तेरे गैल कोई भी नाइंसाफी, कोई भी सा काम नहीं होवेगा जो तेरी मर्जी के खिलाफ होवेगा। तो धीरे धीरे भाई वा ओड़ै एडजस्ट होई, तो वा अपने सासू सुसरिया नै भी संभालदी रही। जरूरत पड़े भाई जिबे उनके धोरै चली जा, तो उननै कोई भी मनाही नहीं करी भाई। जो नई सास बनी थी भाई, उसनै भी कह दिया था, अक बेटी, कोई दिक्कत ना मानिए तू, जब भी भाई तन्नै अपने सासू सुसरिया धोरै जाण की जरूरत पड़े अर तन्नै नू महसूस होवै, तन्नै उनकी याद आवै, तो पूछण की भी जरूरत नहीं, बस एक बार तू भाई म्हारै तै नू बता के चली जाइए के मैं अपने भाई सासू सुसरिया नै, अपने माँ बापां नै मिलण जाऊँ हूँ, उन्हें मेरी जरूरत हो रही है, तो मैं उनकी मदद करण जाऊँ हूँ। अक बेटी, हम समझां हां, उनका धोरै कुछ नहीं रहा इब, बेटा था वो शहीद हो गया, बहू थी भाई वा म्हारे घर में आगी। अक हम भी नू चाहवां भाई, इब भी उनका इतना अधिकार है जितना पहले था। तो भाई पूरी इजाजत दे दी उननै भी, के कोडे बै आ, कोडे बै जा, तो कोई दिक्कत नहीं। सुथरी ढाल एडजस्ट होगी, लेकिन वा भाई अपने पति नै कदे नहीं भूल पाई, उसनै वा सारी हाण याद करया करदी। तो उसकी शादी नै भाई 3 साल हो गए। तो एक दिन उसका पति भाई उसनै सुपना में दिख्या, तो कहण लग गया, अक तन्नै बहुत बढ़िया करया, मैं बहुत खुश होया तन्नै दूसरी शादी कर ली अर माँ बापां की बात मान ली। अक मैं के कर दी, मैं तो कोनी कराणा चाहूँ थी। माँ नै घणा जोर दे दिया, माँ दुखी रहण लाग गी इस बात तै। तो माँ नै दुखी देख के नै अक मन्नै भी हाँ करणी पड़ी। अक तन्नै बहुत बढ़िया करया माँ की बात मान के नै। अर मन्नै बेरा है तू मन्नै घणा याद करै है। अक याद तो मैं आपनै बहुत करूँ हूँ, लेकिन मैं करूँ के, मेरै बहुत याद आओ हो आप। अर आप गेल्लै जो बिताए दिन मैं भूल नी पा री। अक मैं इब भी नी भूल पा री। मन्नै भाई यो परिवार अपणा तो लिया, लेकिन मैं आपनै और आपकी यादां नै मैं इब भी नी भूल पा री। मेरै बहुत याद आओ हो। तो कहण लाग्या, अक तू चिंता ना करै, तू मन्नै घणा याद करै है नी, अक तेरी या ख्वाहिश पूरी होण आळी है, अक मैं जल्दी ए इब वापिस आण आळा हूँ तेरै धोरै। तो भाई उसनै सुपने में कह दिया बात। तो सवेरे उठी तो उसकै सपना सारा याद था, तो सपना नै याद करके नै बहुत खुश होई, अक हे भगवान, जै इसा हो जा, मेरा पति उल्टा आ जावै, तो मैं भाई अपणा पति नै उसके माँ बापां तै दे दूंगी। तो उसनै मने मन में यू फैसला कर लिया। तो भगवान की इसी मेहर फिरी के भाई वा गर्भवती होगी। तो फिर वा बहुत खुश होई, उसकी भाई खुशी का ठिकाणा नहीं रह्या। अक लड़का हो गया तो पक्का भाई मेरे पति की आत्मा आवेगी, तो मैं उसनै अपणे सासू सुसरियां तै दे दूंगी। तो उसनै भाई मने मन वो फैसला कर लिया। तो भाई 9 महीने पूरे हो गए, तो भगवान की मेहर फिरी, तो बेटा हो गया। तो बहुत खुश होई और अपणी सासू तै अर अपणे घर आळे तै कहण लागी, अक माँ जी, मन्नै एक फैसला लिया था। न्यूर न्यू मन्नै सुपना आया था, सुपना में मेरा पति दिख्या था मन्नै, अर वो न्यूर न्यू कहवै था। अक मन्नै उस्से दिन फैसला ले लिया था, अक अगर मेरा बेटा हो गया तो पक्का मेरा पति की आत्मा होगी वा, तो मैं वो बेटा अपणे सासू सुसरियां नै दे दूंगी, अपणे माँ बापां की झोली में घाल दूंगी। तो या बात सुण के ना भाई उसकी सासू भी, उसका घर आळा भी भाई वह भी खुश हो गए। अक जो तन्नै फैसला करया है, जो तन्नै निर्णय लिया है, तो हम तेरे साथ सां, हम तेरी खुशी में खुश सां। जुकर तू करेगी, अक बढ़िया बात है। अक यो तन्नै बहुत बढ़िया फैसला लिया, बहुत हमनै खुशी होई। कोई बात नहीं, खुशी खुशी दे, तेरा बेटा है। सासू सुसरियां नै बेरा लाग गया, भाई म्हारी बेटी का बेटा होया है, तो बहुत खुश होए भाई, खुशी का ठिकाणा नहीं रह्या। तो वह भी भाई अपणी बेटी नै, अपणी बहू नै मिलण आ गए। उन्नै नहीं बेरा था भाई, जितने खुश हो रहे हो, इस तै और भी घणी खुशी मिलण आळी है तमनै। तो जाके ना भाई सासू बैठ गई अपणी बहू के धोरै और बहुत भाई खुशी जताई उसनै, बहुत दुख भी होया, बहुत रोई भी अपणे बेटे नै याद करके नै, और खुशी भी बहुत होई। तो फिर उस बहू नै भाई लेके ना अपणा बेटा अर सासू की झोली में घाल दिया। अक माँ जी, ले, रोवै ना तू। अक ले माँ जी, तेरा बेटा आ गया, यू तेरा बेटा है, मेरा नहीं है माँ जी यो बेटा। अक बेटी, या के बात कही तन्नै, मेरा बेटा नहीं है, तेरा बेटा है? अक हाँ माँ जी, आपका बेटा है यू। तो जब उसनै अपणी सासू आगै सपना की बात बताई, अक माँ जी, आपका बेटा मेरे सपना में आया था, अक तू रोया ना कर, अर तू मन्नै याद ना करया कर, अक मैं तोळा आऊँगा तेरे धोरै, तू रोया ना कर। अर माँ नै भी कह दिए, माँ जी, पक्का यू तेरा बेटा है, अर मेरा पूरा पूरा विश्वास है कि यू तेरा बेटा है, अर यू वापिस आ गया है। बड़े पायां जाके ना माँ जी, यू छोटे पायां आ गया है। अक माँ जी, मन्नै उस्से दिन सोच लिया था, उस्से दिन मन्नै फैसला कर लिया था, अगर मेरा बेटा होया, मैं उस बेटे नै अपणी सासू माँ की झोली में घाल दूंगी। तो माँ जी, मन्नै उस्से दिन फैसला कर लिया था। तो सासू कहण लागी, अक बेटी, तन्नै तो यो फैसला कर लिया था, तेरे परिवार आळ्यां पै पूछी है या बात? अक हाँ माँ जी, मेरे परिवार आळ्यां नै सारयां नै बेरा है अर सारे खुश सैं इस बात तै। अक तन्नै जो फैसला करया है, बहुत बढ़िया करया है, कोई बात नहीं भाई, वो भी अपणा ए घर है, माँ नै बेटा मिल ज्यागा, वो भी घर बस ज्यागा, कोई बात नहीं, अपणे और हो जाएंगे। तो माँ जी, सारे खुश सैं इस बात तै। तो भाई या बात सुण के नै तो सासू बहुत खुश होई, फेर रोई भाई। फेर उसनै भाई अपणे बेटे के खूब लाड लडाए, अक बेटा तू बड्डे पायां जाके नै अर छोटे पायां आ गया। तो बहुत खुश होई भाई, उनकी खुशी का ठिकाणा नहीं रह्या। तो वा कहण लागी इसनै, अक बेटी, साल 6 महीने तो तू राख, दूध दाध प्याइए इसनै, फेर ले जाऊंगी। तो वा कहण लागी, अक ना माँ जी, साल 6 महीने अगर मन्नै राख लिया, के बेरा मेरे पै फेर दिया जावै अक ना दिया जावै, मैं नी अपणा दूध प्यांदी, आप दूध प्याओ, कुकरे पाळो मेरी ओड़ तै, आप इसनै ले जाओ। तो भाई सासू अपणे घरां ले आई और भाई सुथरी ढाळ पाळण लाग गी, खुश हो के नै, बहुत खुशी होई भाई उसनै, अपणा बेटा मिल गया उल्टा। तो उसनै जमा न्यूए लागण लाग गया कि मेरा बेटा आ गया वापिस। तो फेर भगवान की मेहर फिरी, तो उसकै भाई 2 साल के बाद फेर बेटा हो गया। फेर भगवान की मेहर फिरी, तो भाई 2 साल के बाद फेर बेटी होगी, उनका भी पूरा परिवार हो गया। तो जो बेटा भाई, जो उसनै अपणी सासू तै दिया था बेटा, तो उस बेटे के सारे हाव भाव न्यू कहैं भाई, जो उसका बेटा था, उस्से बरगे थे। तो उसनै भाई जमा न्यू लागण लाग गया कि यू मेरा ही बेटा है भाई। उसकै भी पूरा विश्वास हो गया कि यू पक्का मेरा ही बेटा है, मेरे बेटे की आत्मा भाई वापिस आई है। उसकै याद तो था नी, लेकिन उसके हाव भाव, जो भी काम करया करदा, जो खाया पिया करदा, तो सारे भाई, सारे हाव भाव, उसके सारे लक्षण भाई वहे थे जो उसका बेटा करया करदा। तो जो मेरी बहू नै सपना आया था, वो बिल्कुल भाई सच हो गया, सच था वो सपना। तो उसनै बहुत खुशी होई है कि मेरा बेटा भाई वापिस आ गया, भगवान का दिया भाई सब किमे था उसकै। तो फेर वा माँ बहुत खुश रहण लाग गी। उसकै नू हो गया भाई, मेरा बेटा मरया नी, मेरा बेटा उल्टा आ गया। तो भाई खुशी खुशी दोनों परिवार भाई रहण लाग गए, आपस में खूब आणा जाणा, सुथरी ढाळ रहवैं भाई, सुथरी ढाळ उनका भाई जीवन बीतण लाग गया। तो बताइयो भाई आपनै किसी लागी या एक सच्ची घटना पै आधारित कहाणी? तो बहुत बढ़िया लागी भाई, बहुत खुशी होई, दुख भी होया भाई पहले, और फेर खुशी भी इतनी होई। तो भगवान की माया है भाई, भगवान का नी बेरा भाई, कद उजाड़ दे अर कद बसा दे। तो जो सासू सुसरा नै करया भाई, वो काबिले तारीफ था। उननै बहुत अच्छा सोच्या भाई अपणी बहू के बारे में, है कि नादान बहू भाई, इसकी कुकर उम्र कटेगी, तो हम अपणा सुख में इसनै राखें जाओगे, इस पर सेवा कराए जाओगे, और भाई फेर म्हारै जां पाछै इसका बेटी का के राह होगा। तो उस बहू नै भाई मानणी पड़ी, वह सासू सुसरा नै दुखी देख के नै, जो उसका भाई दूसरा पति था, वह भी बहुत बढ़िया इंसान मिल गए। तो बेचारी का भाई सुथरा जीवन कट गया। तो बहू नै भी बहुत बड़ा काम करया अपणे सासू सुसरियां खातर, भाई अपणा पहला बेटा अपणे भाई सास की झोली में घाल दिया। उसका सपना नै पक्का यकीन बणा दिया था कि यू पक्का भाई मेरा पति दोबारा पुनर्जन्म लेके आया है। तो उसनै बहुत बढ़िया काम करया भाई, जिसका बेटा था भाई उसे तै दे दिया। तो उस माँ का भाई खुशी का ठिकाणा नहीं रह्या। तो बहुत बढ़िया जीवन कट्या भाई। एक बेटा था भाई, वो चल्या गया था और भगवान की मेहर फिर तो बड़े पायां जाके ना भाई छोटे पायां आ गया और उल्टा उसे घर में चल्या गया जिस घर में तै आया था। तो बहुत बढ़िया लागी भाई या बात। बहुत अच्छा बहू नै करया भाई, बहुत अच्छा भाई। उसके जो नए ससुराड़ आळे थे, उननै भी भाई उसकी बात मान के बहुत बढ़िया करया, और सासू सुसरियां नै तो भाई बहुत बढ़िया करया, काबिले तारीफ। तो आप अपणी राय भी जरूर दियो भाई, आपनै के सही लाग्या इसमें, के गलत लाग्या। राम राम, जय हरियाणा, जय भारत।